कि बाबा बतहिया हो आजू परलै हम रोटी पान। बाबा बतहिया हो आजू परलै हम रोटी पान। अबला अरे पोपी के सीमान पर अबला तू रोदन न करी अबला। ये घना घोर जंगल छिए, अरे जंगल में बाघ सियार गजर रहल छे। देख लो अबला। हाँ बाबा। आ जंगल में तू रोदन न करी अबला, तू घूर के तू अबला चल जा तू अपन घर। अबला बाबा। हाँ। ऐ संसार में भारी दुख पर कौन सा दुख अबला? सामी गौना करा के घर कोहबर में छोड़ सामी 12 बरस के लीक के भाग कि ये घना घोर जंगल में बाघ सिंह सियार खा गए। सामी के कोई पता नहीं सा। अबला। हाँ। ए घना घोर जंगल में अबला तू रोदन न करी अबला। देखो कते जानवर बोल रहल छे। तू लौट के तू चल जा अबला पोपीपुर नगर। तू निच दिन तू धूप अगरबत्ती जलई हो और धर्मराज बाबा के पूजा करी हो। दू मूर्ति सांझ दू मूर्ति भोर तू धर्म अति जमई हो। वैसे की हेतु बाबा? अबला तोरा दुआ प्रताप से भा सके छे तोहर स्वामी कभी न कभी लौट के जरूर एता और तू सासू माँ के सेवा करिया अबला। हमर स्वामी जिंदा रह जेता। जरूर रह जेते। क्या न रहते? हाँ? तू लौट के सुना तोरा पुण्य प्रताप से तो जिंदा नहीं रहता। तू जी 10 आदमी 5 आदमी दू जीव के दू मूर्ति के भोजन करे बा। भगवान के जब दया हेतै तोरा घर में और कुछ सौस छ सौस एक सासु एक हम बाबा। हाँ तू लौट के तू चल जा। वही सौस के शरण में रहिया। हर दिन दू मूर्ति के भोजन करैया साधु महात्मा का। हाँ वही में तो हर बेरा पार भेज। सामने में जिंदा रह जेता। जरूर रह जेते। कहियो चलता। जरूर जेते। तोरा विश्वास है एते कि नहीं ते बाबा? हाँ सही है बाप जेता। जरूर ए होय त लागे छै पागल। केना बोले केना बोले अब जेता सुनो चल जेता। ओकरा धूप पड़ले तो तो कुछ न कुछ तो बोलिए सके छै। अबला। हाँ। तू लौट के चल जा न जंगल में रोदन करी। नहीं लौट के जेबह न त घुर के चल जा। नहीं तो बाघ सिंह खा जेता। बाघ सियार खा जेता। बाबा। हाँ। ए घना घोर जंगल से चल जेबे। हाँ तू चल जा ऐ संसार में, लेकिन बाबा नदानी में अभागिन से सुहागिन बन, आज सुहागिन से अभागिन संसार में बन गई। 12 बरस स्वामी पर अब चलता है। जरूर येते, तोरा कहलिया ने तू लौट कर तू चल जा। 2 मूर्ति सांझ 2 मूर्ति भोर, साधु महात्मा का तू जमैया भै सके छे तोरा दुआ प्रताप से जरूर यहाँ के शामिल जे छै लौट के आबि सकै छै। स्वामी भूखल मर जेते बाबा, तू ओकर चिंता सुना बेचारी स्वामी मरते कि नहीं मरते, लेकिन तू ए जंगल में भूखल जरूर मर जेबे। ऊ तो जते जाय करे ओते चल गेले, तू ए जंगल में तू की करबह? तोरा नहीं मरबह त ए देखा जे कते बाघ सिंह सियार छै तो वगैरह वगैरह के जानवर बोले छै, हैं तोरा नोच नोच के खा जेता, जल्दी भागो। ए जंगल में खा जेता, एकदम खा जेता, बाघ जेता त गिल जेता। जल्दी जा बेचारी। बाबा 7 संताप से एक भला बाबा, जो स्वामी ने रहते तो हमें संसार में रह के की करबे? जरूर कहीं भगवान के कृपा से तोहर स्वामी जिंदा रहता है, तू एतऽ मर जब तब स्वामी तोहर की करते? जब तो ही एतऽ मर जब कभी न कभी तोहर स्वामी जब चल तब तब की होते? हमें जब 2 मूर्ति के बाबा के भोजन करेबा। हाँ 2 मूर्ति का भोजन करियो, स्वामी जिंदा रहता, जरूर रहते। चल लेते महात्मा बाबा। हाँ चल लेते, तू जा। सासू माँ मारबो करता? नहीं मारते, ओकर तू सेवा करियो। किरण उगे से पहले नित दिन जाग जइयो, सब चीज बना के ओकर सेवा सत्कार करब, कहियो न मारता। आइ काल्हि के कन्या तरह नहीं 10 बजे जागना छै, उ जे जागब तब तक छोलनी लगा लोटा लगा सब लगा मारता। ठीक से तू चल जा बाबा। हाँ बोला। सासू माँ इने न कहते गे लक्ष्मी गे तोरा एते बेटा के पाप बिसा गेले। 2 गो बात बोली बर्दाश्त करके तू रही हो। बेचारी जे दुनिया में सहे छे ओकरे नाम है छे। कतनो तोरा बात कहता सासू माँ तो तू कुछ न कहियो। मारबो करते बाबा, मारबो करते तू कुछ न बोलियो, ओकर सेवा टहल करियो। सासू माँ के बात सही करबा। हाँ जरूर सही करियो। स्वामी चलता है, जरूर एते नहीं एते तो एते रहो, कलिए देर रुको है तोरा बाघ नोच नोच के खा जेता। एते रहबे चलते बाबा, बाघ एते तोहर स्वामी नहीं एतो। अब चल गले बाघ स्वामी, स्वामी तोहर गेलो। ए जंगल में रहबे त खा जेता, ए जंगल में तोरा नोच नोच के खा जेता बेचारी। हाँ देख लो कते जानवर बवाल रहल छे महात्मा बाबा। हाँ ठीक छे, पोपी नगरी के जाय स्वामी पधर अजधा 12 बरस रहब। हाँ ठीक छे, जा चलते ने जरूर। कल के अंत भला तो सब भला, एक बार जाते आए कि रामा हो अज दीना जइबै बाबा अपनो भवनमा कि रही भवनमा कि रामा हो अज दीना हम जइबै अपनो भवनमा गिरही जे भवन हो। रामा हो अज दीना लटका जइबै गोपपुर नगरवा सबके प्रणमा हो। कि रामा हो अज दीना लटका जइबै गोरी हो भवनमा स्वामी के प्रणमा हो ना। रामा हो गदवा जे सरकार रहबै गोपपुर नगर में हमहु जे रहबै हो। कि कोयली गे। या पोपी के सिमान से कोयली के नली के रहिया धलियाई। अबला के कॉपी नगरी जायल मंदिरा ले भेजी। ई अबला झायल मंदिरा लाके पोपी के सिमान पयाल है। अबला जारो बेजारो कॉपी के सिमान पर कौन पागल के रूप अबला बनाल ने होते। ऐसा मोह माया को छोड़ के कैली चल चल धर्मराज भगवान के कौल पूरे 12 वर्ष के बटिया बन केंदली के जे आए तू घराल। हे ये बाबू साहब। गे चिरैया चल। हे के कोयली हे के चल। गे कोई लीके हे गे चैतै के। केंदुली बटिया। रहिया चलत कोयली के। बाबा।